ए झगड़ू रे झगड़ुआ। हाँ बाबूजी। अथी बाजारी से सब मिक्सर उक्सर बिस्कुट उस्कुट ले ला नु। हाँ माता इन बात ना तो ना थी मानी। हाँ ठीक बा आएगो काम सुन। हाँ कहतनी कि मने आई लोग त मने चाहू तुरंत जन व्यवस्था हाँ व्यवस्था नहीं तो था खाली आवे तो राउंड तो अच्छा आई चमेलिया बने ठीक से तैयार नहीं है तैयार नहीं है जो तैयार जो हम बताए हम हाँ, पूछ तनी कहाँ पहुँचल लो। आवाज दी आवाज हाँ ठीक बा ठीक बात तो बैठा बताइए। हाँ कुछ हाँ जी जी प्रणाम प्रणाम। कहाँ पहुँचनी सब है कहाँ ठीक बा आई सब है नीचवा जन बाएं रोडवा मुड़ा था मंदिरिया तर से नु वही में तीसरा जन बा तीसरा घरवा हाँ झगड़ू के हम भेजता नी। झगड़ा ना करे झगड़ू हमर बेटा हवे। हाँ हम भेजता नी ठीक बा। अच्छा ए झगड़ू झगड़ुआ। हाँ बाबूजी का भाई आ गई बालो कहाँ बानो ए कोनवा पे बालो मंदिरिया तर हनु हाँ। ले आओ लोग आओ तल नीचे आओ तल ठीक तो निया का बतानी जो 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 हाँ हे भगवान सब ठीक है ठगबा आवे तो जब सब ठीक है बात हाँ जी पंडित प्रणाम आवत लो जैसन होई हम रउआ के बताए घर ही बानी नु तनी एक आध घंटा देख ले हम बस देने जैसा ही बात बनी वैसा ही जौन बटे रुआ के हम बोला है। हाँ ठीक बात जी जी गोर लगले बाबूजी आ गए नहीं थमे आ गए बैठी प्रणाम प्रणाम आ खुश रह बाबू जी प्रणाम बैठ अरे हम पानी पीने लाओ तन पानी पी के ले आवा चमेली के बोलाओ ठीक लाओ तन और सब आवे में कोनो दिक्कत और सब बस एकदम बढ़िया से आ गए। तनी गाड़ी घोड़ा के दिक्कत होला जाम जुम लग जाता है। अब तनी एनी रास्ता कब ख्याल नहीं जानू पूछे के पड़ गेल। अरे हम त काले हम फंस गए रहनी जगदीशपुर जात रहनी। हां हां चले फंस गई बीच में जाम में बालू वाली ट्रक कुछ जन बाटे कोई बार दिन लागे चला जान। हां कोई जाओ एती जाओ नाश्ता से ले। अच्छा और सब घर के सब ठीक ठाक और सब ठीक बटे और आशीर्वाद। अरे कहानी हाउ गैया भी आई भी है कहत ले पड़ दूं मन। हां गैया रो भी आई गेलू। हां तो क्या कहत रहला कहत ले गैया भी आई भी है बड़ा बढ़िया बाछी देले भी है। हां हां जर्सी है नु वो तो ठीक है बट जानते नहीं जर्सी आजकल दूध देते हैं सब देसी दूध देत नहीं की तो लेकिन देसी के दूध बड़ा बढ़िया। हां लेकिन आमत या तने नहीं नाश्ता ने ते बनाते ना। अच्छा ठीक है बोला बोल दे मामा भाई दई दा हैं भाई दई रोको जा तुम व्यवस्था करो पहले दे दई हम भेज दे ठीक बा भेज रहुआ ठीक बानी नु। हमरो ठीक है बात नहीं ठंडा गर्मी जन बैठी हो त आइसक्रीम खिया तो प्रणाम आपसे प्रणाम। अब बैठ बाबी बैठ हाँ बैठा हो छोटू बैठ ई हमर पतो हलो अनु आ हाय हमर बेटी ना लड़की तरह और एकदम लाखों में एक बड़ी चमेली नाम है नाम में नहीं खे चमेली बोल रहूं बड़ी। हानु देखी जानतनी एगो बाप के जौन कर्तव्य होला लड़का लोग के तब बियाह शादी हो गइलू है एक जानी बेटी हमार बाड़ी ना चली उनको होइए जाई। हानु अब ये आशीर्वाद जौन बाटे अब दीही सब है आ कृपा करी कि एहू ऋण से उ ऋण हम हो जाए ना ना हानु ये बेटी बाड़ी अब जैसे बाटे सब काम करेली सिलाई बिनाई कढ़ाई सब करेली। क्या नाम हटे बुची चमेली। हां देख लो माई तू देख ला कुछ बोले बेचारे में जानतन इतना दिन से बाड़ी नु लड़ाई झगड़ा तो वो ठोप नहीं खे बेचारी ना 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 वो तो आदमी के चिन्हा जाए। घर सबके घर संवार दिहन जाते जान जाई हमने के आज तो कुछ जाने नहीं जा हर काम हाथ पलेले रहेली बाची ना हमनियो को ओइ समय परिवार के जरूरत बाटे। हमनी के हां उहे न चाहिए हां लड़की तारा पसंद बाड़ी नु। अच्छा अच्छा पूछ ला तो सुनी ना हम एगो बात कही है हम चाहतनी कि मने जब पसंद बढ़ले बाड़ी हां हां लड़की में काटे लायक नहीं थे तो दिन ठेकान भी तय हो जाओ लगल है रघु तो मुंह के बात छीन लिहनी। अच्छा ये बतियनु अब हमनियो के ये पालन का कैलन है तनी पानी नहीं पी लीजिए मुंह में पानी नहीं पी हम पंडित जी को बोलवा दी का देखिए लिहल जाओ ए रोकी बोलवाई
बाबूजी हैं? पंडित जी आगे नहीं दुकान पे आज बुला ले फोन बना तो नहीं था बुला ले ना लाओ तनी तनी हाँ ले आओ ना तनी ले हम तो फोने कर जाते नहीं हम तो पंडित जी आइए बोले ठीक है ठीक बात चुप अपन जानल पहचानल पंडित जी हवन दिन बार बढ़िया से रख दी हो हन गइल बा अच्छा ठीक है हम चाहते नहीं कि भोजनो उजनो कहिए करे वो जाए ना ओकर का हमनी के बड़ा ठीक बात खुशी है। होता है कि हमनी के माने जब रहुआ ये चाहत नहीं तो कर लेब जा कोनो बात नहीं लेकिन वो बबुआ कहते रहे कि ना बाबूजी कुर्सी ले आओ आई पंडित जी आई पंडित जी है जाए पंडित जी वहां बैठ पंडित जी बबनी हो जाए कम हो जाए जातनी सामान के खिलाओ तक प्रणाम। पंडित जी हाँ अच्छा पंडित जी बचिया के बियाह जोन बाटे होता आ हई यह सब देखे आइल बनी तो हमनी के आपसी रिश्ता जोन बाटे ई सब सही हो गइल हनु सब बातचीत हो गइल बा हनु तो देखा देखी रहल तो यहाँ सब है कहनी है कि हमारा स्वीकार बाटे हमरा मने पसंद बलै तो हम कहनी पंडित जी काहे ना तनी दिन उन एगो देखा जाई कि तनी एगो मने आदमी हाँ, तैयारी में लग जाई ए तो तनी एगो पात्रा तनी देख के तनी एगो दिन तनी हमनी के तनी बता देती तो सुनी ना ई जल्दीबाजी में धोल जाओ नहीं तो कब लॉकडाउन लग जाए तो पते नहीं के चलत जनी हाँ इहो बात बा बाबू है हाँ। एने तो लॉकडाउन नहीं है ई कोनो गारंटी बा कब हो जाई अपन तो जल्दीए में कोनो दिन हो तो देखी खानी कुछ लेन देन के अपन बतिया लेके ना हो लेन गइल देन बा के तब- हो गइल बा हमनी के यहाँ बात के हो गइल बा हम कहनी ना वो कोनो दिन। ऐसे व्यापारी करे आइल बनी जाके हमनी के ऐसन घर ना मिली इनको ऐसा ना मिली या इनको ये काला के घर तो बड़ तो घर ना बाकी हाँ। बाबूनी के भाग ठीक बा कैसे दोनों मिल गइल ना अरे घर पर दोनों बहुत बढ़िया बहुत एकदम बहुत बढ़िया अरे और नौकरिया छूटल लॉकडाउन में लग गई बे तो कहिए लग गई लग गई हाँ। जाए देखी हम हूँ आइल रहनी 15 दिन खातिर तो अच्छा 7-8 दिन बीत गए अच्छा हाँ तो रोकी ना तो ये सब काम हो जाओ तो वही से हम सोचते नहीं कि अभी 7-8 दिन बचल बैठे तो में 7 बजे हो जाई मोए साटा बाजा हो जाइए फिर उन्हें से आए बे के बे तो बने हाँ लगन उगन ओरियाइए के तब जाइए कौन सा महीना में जी पंडित जी बढ़िया लगन मैंने कौना में जल्दी में बात बताई हाँ ना ना ओकर नाम नहीं खेले के लोग को लॉकडाउन कब लग गई कोनो गारंटी नहीं वही ढेर गर्मी जड़ा अरे छोड़ो ना देखी ना तनी नीचे कहीं में लम्बा न फेंक दे हां इने के जिला काज बा बरा 10 दिन बाद ना छोटे कट में अजी ठीक रहेगा ना घर में पूरा हाँ काजी मामी जी लगी और पसंद पड़ी ना मागे में ना। आंखों से देख ले मागे में ना हाँ देखी जी पंडित जी बताएंगे 10वीं है 10वीं के अच्छा काटती है अच्छा तिरोसी है तिरोदसी के तिरोदसी वाला तो ठीक बा शंकर भगवान के दिन है शिवरात वही दिन होला और उससे तो बढ़िया दिन ना मिली महाराज है तारीख को अब पड़ता तनी देख लेम लॉकडाउन नहीं खेनु लागत पे पारावा में हाँ तन पतारवा में देख ले लॉकडाउन लागे तक नहीं करा कौन महीना में लगा तो देख ले एमे लॉकडाउन ना लिखा हमें ना है बताइए एमे ना लिखा है जहाँ तक बाबू दहशत नु हो जाता लॉकडाउन दिन में कौन अरे पड़ता बाबूजी जान तनी पर काब रहे जातना के बियाह के दिन धरे उतना के लॉकडाउन में हो गए यही से कहनी हाँ तो तिरोदसी वाला दिनवा मैंने वो लगन कितना बाबू रात में 10:56 से अच्छा 4:16 रात के 10:56 से 4:16 मैंने सवेरे ले भोर तक ठीक बा पंडित जी उ तो ये उतना में तो खूब ओरिया जाए अरे 8 बजे दुआर लगी 9-10 बजे ले और कुल काम हो या बियाह जोन बाटे 11 बजे से चालू होई 3-4 घंटा बियाह हो आ शनिचर मान दिन हटे शनिचर नहीं ना शनिचर पड़ता है शनिचर केकर मान है हमनी के शनिचर मान है हाँ पर ई दोसर देखी ना तब क्या करे एकादशी वाला रखा जाए हाँ एकादशी वो रख ठीक बटे एकादशी है एकादशी ठीक रही में कितना बल लगे 3:38 तक माने भोर ओरिया जाए। 3:30 3:30 के बाद तक बा कब ऐसे बार लगन लगन आपको 10:47 से 10:47 पौने ठीक, 11 ठीक। बजे से 3 बजे तक बियाह हो ए एकदम ओरिया जी खूब बढ़िया से ठीक ना ना बढ़िया पड़ी तो ये रहो हाँ ठीक बटे एकादशी वाला एकादशी वाला रहो हाँ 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 ठीक बा ओहे साटा बियाह जोन बे अब वहीं से हो जाई नु तो वो ठीक हो जाई ना तो हाँ महंगो हो जाता जल्दी में कर महंगा हो जाता तो टाइम मिल जाता तनी सबके बचत होई अब बढ़िया देखी तो। जान बा जाने अब बाद में मत कहम जे कि होय चाही
भाव चाहिए। अब बाबूजी कहन है जानू हमारी की ना भैया के शौक रहे कि नाच के रउए देश को जीता अच्छा रहे समझे ना मैं नाच के देखी हम का कहीं नाचा बाजा के नाच जो बानू आजकल नहीं था चलो का चलता आजकल तो नाच का चलता ऑर्केस्ट्रा चलता तो ऊ है मने आ जानता नहीं रउआ लोग के टेस्ट हम कैसे बूझे कैसे तो ऐसे रउए लोग अपन जोन बा वही में नाच गा लेती तो ठीक रहे हमनिए के रउए लोग अपन नाच गा ली भाई के ना उ सब हो बाबूजी ना आवेला नाच का। हमनी के पसंद ना रहला उ भैया कहत रहला हन कि दूल्हा के ड्रेस में नची है त इज्जत हमनी के थोड़ी ना दी गांव में अरे दुल्हा के का नाचे के बाटे उ त खुशी में नाची ओकरा के लक्ष्मी लेखा बेटी देता नहीं ऐ इतना सुंदर रहुआ घरे जाई त जगजगा दी ऊ तो ऐसे ही बुझाता कि अजोर हो जाए तब महाराज जो नाच का ना अपन रहुआ लोग बुझे अपन पंडित जी एकादशी वाला हमनियो के लइका है देखा त नीनू हाँ। सेम ही है बुझत अच्छा हमरो हनुमान जी लेखा नहीं खान अच्छा राम जी लेखा रामचंद्र जी तो हमरो लड़की सीता भी हां हां है देखा तनी हाँ। लड़की ऐसा ही बरत दिया हैं तो तने हाई ले ले हल्दी लागी तो समझी कितना बड़ी हम मुंह मीठा कर नहीं नहीं हां मुंह मीठा करी मुंह मीठा करी हां हां पंडित जी पंडित जी धीरे ही धीरे खाई जा मार बुझाता कि ली रहुओ खाली तनी सा हां हां ना नंदोई जी ठीक बा खाली ले ली बोली भौजी ए झगड़ू उहे वाला ठीक रहिनू दिमागी वाला आ तिलका में कके होता एक दिन ठेकान निकलत रह ए जगह अब देख ली हां पंचमी के दिन पंचमी के दिन तिलक ओकर टाइमिंग का बाटे ए बाबूजी पंचमी के दिन हम गर्लफ्रेंड के बियाह बाटे ई का अरे ई का कहता कुछ ना ना कुछ ना एकर परीक्षा बा करे जइबो ओ दिन ना परीक्षा बा वो दिन परीक्षा दिन में न होई दिन में नहीं परीक्षा लंपर दिखा दो सारे कुछ ना जाए जब तो रात में होगा हां रात में हुई सांझ के रात में 10:56 तक मैंने रात के 10:56 तक तिलक चढ़ जाई त माने शुभ तो उससे पहले ही ओरिया जाई का दिक्कत काज बाटे? नहीं ठीक बाटे ओमे का करेगा बरोबर हाँ, हाँ। रिश्ता करा है रउआ लोग आ जाए हां अब तिलक चढ़ावे तो रहो ना आई हाँ मनिए क्या हां हाँ मनी क्या जब से तिलक चढ़ावे हमनी के बारात के दिन आइब जाए बराग हाँ ठीक बाटे वो होला होय दू साला माथा का बर्बाद देता जानते नहीं के गर्लफ्रेंड कर लगता कुछ परीक्षा की किताब किने के परीक्षा किताब किने कहता गर्लफ्रेंड के परीक्षा अरे थीतवा एकदम थीतवा बाबूजी आय? एकदम देत बानी एकदम थीतवा ठीक बा पंडित तो उहे रहल हमरो बुझाता बड़का हित बा थीतवा छोड़ जाना अड़ान हमार मर्द गुल बने बाहर बियाह में तो पंडित जी थोड़ा नहीं बाबू धने हाँ छोड़ ले पंडित तनी पंडित जी आई ठीक बा पंडित जा हो आई पतरा पर ही घुसू यार घुसियाली पतरा पर बिना ओकरा ना खूब मानन ना खूब है एकदम बाबूजी तो हमनियो के आगे विदाई देती अच्छा ना ठीक जा क्यों ने तैयारी करी जा आई हम तैयारी करत हई जा चली जानू प्रणाम मम्मी जी प्रणाम हाँ ठीक जाय जरूर सब के हमनी के यादें करम जा प्रणाम वाह वाह अरे बाप रे बाप जय बाबू हो ए ई बड़का काम हो गई बहुत बड़का काम हो गई दादा हो दादा सब काम तो ठीक है भला बाकी उहा के गर्लफ्रेंड रही तर झगड़ुआ अब बताई डर करे के ओसे कोई तो का कहियो दी हां बाबूजी अरे बैठ तोरा के हम कहने साला एगो तो तोरा जबान में जन बाटे है तोरा स्पष्ट नहीं किस बोलत ते का बोलबे लोग तो समझी हैं अते गर्लफ्रेंड का कहते रे उधर ओकर बियाह बताई का कर जे धक फूट दियो बनौने मिया तो बियाह दूसरे के बियाह में जाइए अपन बहन के छोड़ के ए बाबूजी हम अगर बियाह में ना दम ना तू बियाह ना तनी बेटा ते का जी बेटे अरे हम ना गले पड़ गई तब मैं ना जी बेटा तोरा गले पड़ जाई तब ये क्या कहतन जी बाबू तुम का कहते मतलब ना वो ने बियाह ना हो तो तोरा से बियाह हम करी ना तो बियाह करी अरे राम कहत रहे दहल खा लूंगी मर जाऊंगी अरे बाप रे बाप तब जाके पूरी खा के आ जी जा अरे ना बाबू अरे हने तीना का तन है हाँ। और फाड़ दे उनके तोड़ी दे चल जाइए है हां अरे बाप एकरा कुछ हो तब तो हम पेड़ा में पड़ जाए बाप यही तना इज्जत बत दई हमरा तो दोनों संभाले के बाटे हां हां चल जाइए 10 बजे के बाद हां चल आए ठीक बा ठीक बाटे जई है ता ए कतना बाबूजी तब आगे के काज करम
कल जब चली बैठले से कोनो फायदा हाँ बा तो ना सुनो ना एगो काम करो अब तैयारी करो जब दिन ढकान धराइए गइल आप चमेली के जब होइए गइल ए साला फिर ये काहे करे रे हित कुटुम आइल तो बोया में ले जा रख लो धरा ए बाबूजी रउआ केतना कंजूसी करम मार हई बुझाता एक महीना से रखल बाटे जो इतना दावा तो नहीं में से देतन यही में से हां ये दादा जाके रख दो चलो चलो आ सुनो तन चलो तो गैया के नदवा पे बांध के कुछ दे दो हम अपने काम में बांध चल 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 चमेली चल बेटी अरे हमार बेटी अरे जहाँ जाई नू बाप रे वो लोग के तो अंजोर कर दी हैं